हीरन जो चहाल ॾिसी वञ सिंध जा साईं लाल लतीफ़। ॿोली ते ॿधमार ॾिसां पियो कंहिंसां करियां ॻाल्हि लतीफ़। हीरन जो चहाल ॾिसी वञ। तुंहिंजे धरती ॿोली जा ई धारियां थी पिया अॼु धणी। काल्ह बि तोसां माई कलाची हाल कयो पंहिंजा हथ खणी। त भूमि सॼी पई भींग थिए वर सूरे तन जा सॾ सुणी। ईद असां लाइ अॼु बि साॻी कईसूं जहिड़ी काल्ह लतीफ़। हीरन जो चहाल ॾिसी वञ सिंध जा साईं लाल लतीफ़। हिते रस्तनि ते रत रोज़ वहे किथे राजा जो किथे राणी जो। पंहिंजा गॾु परावनि सां थी विया पियावे रियाणी जो। पापियुनि पंहिंजे पेट भरण लाइ पेर विञायो पाणीअ जो। सिंध समूरी सूरनि में हाल विचां बेहाल लतीफ़। हीरन जो चहाल ॾिसी वञ सिंध जा साईं लाल लतीफ़। घाव घणा आहिनि घोट भिटाई सिंध जा तोखे सुणायूं कीअं। भाङा करे विया बघड़ खाई बिगड़ी नगरी बनायूं कीअं। पापियुनि पहिरां पंहिंजे घर में ख्वार थियूं था खणायूं कीअं। तोखे सॾींदे सिंध अमड़ खे साईं थी विया साल लतीफ़। हीरन जो चहाल ॾिसी वञ सिंध जा साईं लाल लतीफ़। वांक वॾेरनि छॾिया वधाए कोरी कारी कोटली पाइण लाइ। सरकार थियूं ऐं सुञ करियूं ही खाना उभा सभु खाइण लाइ। कंहिंखे चऊं के ॾांहुं वञूं दर बंदि सभई दाहिण लाइ। निधणकी नगरी नालो वॾो कंहिंखे चऊं के ॾांहुं वञूं ही दर बंदि सभई दाहिण लाइ। सिंधू जा कहिड़ा सुणायां सुध अव्हांखे सारी आहे। इंसाफ़ असां लाइ अणलभाए कानून जे कंध कटारी आहे। दगनि ते धाड़ेल वेठा आहे मंदर मस्जिद मारी आहे। निधणकी नगरी नालो वॾो आहे अशरफ ई अहवाल लतीफ़। हीरन जो चहाल ॾिसी वञ सिंध जा साईं लाल लतीफ़।